आ बड़ी जी उठी नहीं जी, धूल उड़ी काश में, जितना हूला उठे। हाँ, कच्चे राह थे सारा, कच्चे राह थे सारे। सारा कोई ये लड्डा सड़क थी है। गाड़ियां में गए उरे तै? हैं? उरे तै पैदल गए, 12 कोस रोज चलांदे ना। पेशाब पिया ना चाहते हैं ना अपना खुद। बखत तो सारे पे माड़ा आया, उन पे भी आया, उरे तै उरा आए, उन पे भी आया। हाँ। अपनी का भाणजा अफसर लाग रहा था, शेख। हाँ। उरा आया, उरा स्कूल था ही नहीं। अगर मैं स्कूल तो मैं ले दूंगा, थारा जगह दे दियो। हाँ। जिब छपाड़ दी थी। छपाड़ में पांचवी लग पढ़ाण लग हाँ, पर चौथी लग। भाई, उस टाइम का तो चार पढ़िया पटवारी लाग जाता, मास्टर लाग जाता। हैं? अच्छा। हाँ। चार चार वाले भी मास्टर लाग जाते। चार चार वाले भी मास्टर लाग रहे थे। जो पुरानी नैतिक शिक्षा थी नहीं, हाँ। बूढ़े लोग बैठे करते, और उस पर तो बात कहानी सुने करते। अरे भी बूढ़े लोग बैठते, न्यू कतरावां, साला कै हुक्का भरवावेगा, कै पां बतवावेगा। एक दिन मैं अपने समझाना जा रहा। हाँ। छोट बैठे 10, 12, 14, 1500 साले पढ़े, अफसर लग गए। एक आया, आने का बोला, "भाई, एक सवाल है मेरा, कह दोगे पढ़े लिखे?" मैं, "वाह," वो बोले, "बोल, बोल।" आगे एक ड्राम में 48 लीटर दूध आवे। और उसमें 1/7 दूध है। और आधा दूध उसमें से काढ़ लिया। फिर कितना दूध गिरा है उसमें, 48 लीटर हो जाओ। मैंने लिखाए होंगे, लिखाए होंगे। मैं बोला, "मैं कह दूंगे।" कह दे, "माँ, 34 लीटर गेर दे उसमें दूध।" अब यह क्या बात है? मैं कहा, "उसमें 28 लीटर दूध था, सातवां हिस्सा, 28 में 14 तने काढ़ लिया, फिर 34 होगा, 48 होगा।" हाँ। नहीं बोला भाई, एक दिन एक चढ़ी बड़ी भारी, हाँ। बड़ी भारी, ओए बोल्या, हाँ। और उसमें तीन सवारी। हाँ। अच्छा, वहाँ उन पर बिचलिया पर भीड़ होगी। हाँ। पिछले, वहाँ ना, पिछलिया पर भीड़ होगी, पिछली सवारी पे। हाँ। अच्छा, वो बोल्या, मना बोल्या, "वो इस पार काढ़ देगा, वहाँ काढ़ दूंगा।" हाँ। आके बता, सैकड़िया में काढूं, हजारा में काढूं, करोड़ों में, और नहीं मैं 10 हजार भी काढ़ दूंगा ये तो। हाँ। अगर सुना भी, मगा मैं थे 12 माणस। हाँ। पिछली में सात थे, हाँ। अगली में तीन, तो बिचली में तीन थे, उससे अगली में दो थे। उन सात आला ने कहा, "भाई, बिचलिया ने मैं पर भीड़ हो रही है, जितने हम इतने भेज दे।" तीन भेज दिए उन्हें, तीन तीन छः हो गए, वो उस पर चार रह गए। और मैं कहा, "भाई, चार," मैं फिर मैं अगले, बिचले रह गए, हमारे पर भीड़ होगी, वहाँ आगे दो बैठे, जितने हम इतने भेज दे। तीन वहाँ में चार चार हो गए, 12 माणस थे। न्यू सियाणे माणस होए करते पहले। न्यू सियाणे होए करते। हाँ। तो ढाए पौने सौ आए बड़े पाड़े पड़े। हाँ, पाड़े ढांचे पहुंचे सारे जाने जो मैं बताऊं था। लगाई सांग करे करते। और, और? अच्छा। हाँ, लगाई आए करी। एक बालो थी, एक लासो थी। हाँ। हैं? अर मर न्यू दुनिया का लठ लेकर खड़े हो जे कर दे दी। जय बोल दी कदे ही न छेड़ दे कोई। अच्छा। हाँ, इसा बखत था जिब तो। 12 कोस ब्याह रखा था मैं, 3 घंटे में जो पहुंच जाता। बाल। पैर नोड़े करता। और नहीं, ब्याह भी के था, तो नहीं तो मैं गया किसी उड़ी पकड़ के ब्याह दिया। अच्छा। गया गुया ब्याह दिया। गया गुया ब्याह दिया। क्या साल की थी मेरे ताई? जिब तो छोटी ही थी। ताऊ फिर सात पीढ़ी देखी तने? सात पीढ़ी देखी बेटे। अच्छा। दादा हर का मार बाप है। तेरा दादा देख्या, तेरा परदादा देख्या तने? परदादा। परदादा भी देख्या? हाँ। तेरे दादा की पीढ़ी दूसरी? फिर मेरे दादा की पीढ़ी दुलिया और मामचंद दो थे। अच्छा। भाई, फिर तीसरी, तेरे पापा और आ गए। तीसरी पीढ़ी पे सात भाई मेरा बाप और थे। अच्छा, तेरे बाप और सात थे। हाँ, और फिर चौथी पे मैं हूँ। हाँ। पांचवी पे मेरे बालक हैं। हाँ। और छठी पे पोते हैं। हाँ, सातवीं पे और पड़पोते। सातवीं में पड़पोते और पड़पोती हो रही हैं। हाँ। कई। जवान हो रहे हैं मैं भी। हाँ, कोई सातवीं में पढ़ा है, कोई छठी में पढ़ा है। 10 एक साल तो और मारेगा मखताल हो तो। के बेरा 10 का कोई कर। आठवीं पीढ़ी भी देख सके। बखत बीतदा जावा, बखत ना टोया पावेगा। इन बुजुर्गां पाछा पुराणे बखत की बात कौन बतावेगा? ग्रामीण भूमि देखण आले सारे साथियां ने राम राम। मैं आपका भाई वीरेंद्र पाई और आज हाँ कैथल जिला का गांव डीग में दो बुजुर्ग म्हारे सामने हैं। तो इन बुजुर्गां तै पुराणे टेम की, पुराणे बखत की बात पूछांगे। पुराणा टेम जो है एक अलग टेम था, आगला दौर जो है एक बिल्कुल अलग दौर आण लग रहा है। तो हमारे गामां की संस्कृति इन बुजुर्गों के साथ टिकी हुई थी। तो साथियों, वीडियो ने देखियो, वीडियो ने शेयर करियो और साथ के साथ चैनल ने सब्सक्राइब जरूर करियो। ताऊ राम राम। राम राम बेटे। के नाम है ताऊ का? सुरेश जी। के उम्र होगी ताऊ की? 91 साल की होगी। 91 की होगी। पढ़ा भी है ताऊ? पढ़या। क्या साल है? 8 साल। 8 साल गया। फिर नौकरी नहीं करी? ना, नौकरी नहीं करी। उस टाइम वाले तो कर ले करदे। ना, कोई नहीं, न्यू कहते घर का ही धंधा करिए भाई। अच्छा। उत्तम खेती करी है। हाँ, उत्तम खेती, मध्य व्यापार। नीच नौकरी, मांगना धिकार। अच्छा। हाँ। खेती पे बड़ा ध्यान था पहला। खेती पे ध्यान था। असल में तो पढ़ाई नहीं पढ़ाया जे, फिर भी न्यू कह करते, खेती यो कर लेंगे। खेती यो कर लेंगे। अच्छा, टेम बहुत लंबा देख्या ताऊ ने तो। बहुत लंबा टाइम देख्या, मार काट भी देखी। मार काट में कै साल का था ताऊ? 14 का। पूरी देखी तन्ने तो, पूरी? पूरी देखी, पूरी अनजान है। बखत बहुत बदल्या। बहुत बदल्या। वोट कोनी पड़े थे पहले, एक आधे आदमी के गाम में, खास खास आदमी के पड़े करते खास वोट। खासां के होए करते। जो टैक्स टूक्स दे करते, नहीं? हाँ, टैक्स टूक्स दिए करते हर भाई। सिंध वोट पड़े करते। फिर गामां में लाग गए पड़ने। गामां में भी पड़े पीछे, फिर तन्ने बताऊँ, फिर यो होसी है कि सबके वोट बन गए। पहले सीधे छड़े वोट थे, ठूलेदार। वोट पड़े थे, फिर मुस्लिम लीग के तो दिए जिन्ने, वो तो पाकिस्तान में गए। हाँ। जिन्ने कांग्रेस के वोट दिए मुसलमानां ने, कोर मोहरी रह गए ठेठ के ठेठ। उर्दू भी पढ़ी होगी? उर्दू अलिफ बे टे, श ष, ज ज, ख, ये पढ़ाई थी उर्दू की। भाई लंगड़ी हिंदी पढ़ी, राम ऐसा थे, सूरज ऐसा थे, उन्ना मासी तो। या बाणी आली। पंजाबी भी पढ़ी। पंजाबी भी आई? हाँ, हाँ। अक दसां पांडवां ताईं बैसाखी दा दिल भी चढ़्या ताव। ते डब्बे बिच रुपये बन के गए शहर वल दांव। पैसे दे के चढ़े कुआड़े, ऐसे आए वो। एक नू उत्थे गरज पै गई ते बाकी रह गए नौ। ये मुसलमान भाजे नहीं, 6-7 वर्ष का हूँ, सारे याद है, 7-8 वर्ष, हाँ, देखे अपने गांव में भी थे मुसलमान? हाँ, थे, शेख थे। हैं? दो जगह बसे थे शेख। अच्छा। एक बुरा बताओ। डूम थे, हाँ। शेख थे, अच्छा। रोड राखे करदे रूरा खेत। हाँ। एक उरा हाबड़ी के बस। और वहाँ आगे उरा है। हैं? हाबड़ी का भाणजा अफसर लाग रहा था, अच्छा। शेख। हाँ। उरा आया, उरा स्कूल था ही नहीं। अगर मैं स्कूल तो मैं ले दूंगा, थारा जगह दे दियो। हाँ। जिब छपाड़ दी थी। अच्छा, छपाड़ में पांचवी लगे पढ़ाने लगे? हाँ, चौथी लगे। अच्छा। हाँ, पांचवी को हिंदी। हाबड़ी जाए करते। हाबड़ी जाए करते। ये शेख थे नहीं है, हाँ। ये बक्कड़ के, हाँ। बहुत अच्छे थे रे। ये हाबड़ी के मुसलमान बहुत अच्छे थे। हाँ। और रगसियाना के मुसलमान बहुत गलत माणस थे, हाँ। गंदे माणस थे। उनके लिए न्यू रे तकरार हो जाएगी। हाँ, वो तो म्हारा पूरा भी एक गाम था। म्हारा थारा गुआंढ लग गया। हाँ। हमने मुसलमान कदी गंठे हैं। म्हारे बड़े रुआना है, मुसलमान गंठे कोनी कदी। बड़े दिन दे थे। पुलिस पालस इतनी होए कोनी करती, कानून थे कोनी इतने ज्यादा। हाँ, मेल जोल था, पाई गेला भी मेल जोल था। हाँ। यो रमाना पाई में तो बसे। हाँ। पूरा रामधारी के रहे करदे, वो बीजा बाजार पंजाब बाहर। म्हारे जड़ में खेत उठी, खेत बोए करदे वो। हाँ, सहारा होए करदा माणसां का। सहारा होए करदा माणसां का, कपूरा था। माणस ता माणस दाबे करदा। हाँ, कपूरा था, फौज में लग रहा था। करदा भाई, इनका गल्ला भी फलाने खड़े हैं। हाँ। जे कुछ कह दिया था हमने। हाँ, सहारा होए करदा। अरे जितने मुसलमान थे, नहीं, हाबड़ी आने पड़े थे। हाँ। हाबड़ी जी थी, उठी नहीं जी थी। धूल उड़ी काश में, जितना हूला उठे। हाँ, कच्चे राह थे सारा, कच्चे राह थे सारे। सारा कोई ये लड़ाई सड़क थी है। गाड़ियां में गए उरे तै? हैं? उरे तै पैदल गए, 12 कोस रोज चलांदे ने। उस टाइम का तो चार पढ़िया पटवारी लाग जेता, मास्टर लाग जेता। हैं? अच्छा। हाँ। चार चार वाले भी मास्टर लाग जाते? चार चार वाले भी मास्टर लाग रहे थे। अच्छा। हाँ। और आज तो यहीं इतने पढ़े भी हुए फिरने लाग रहे। फिर पढ़े कोई था नहीं उस टाइम? पढ़े कोई यो था सीधा। फौज में तो अनपढ़, बिल्कुल अनपढ़। है नी? हाँ, डांगरा में तो ले जाते। जो कोई बिग्या छोड्या कोई नहीं उन्हें। क्यों फौज थी यो कोई नहीं पहले। ना न्यू थी ना जवाहरलाल और ना भाई कोई लड़ता तो है नहीं हिंदुस्तान के लिए। न्यू फौज कोई नहीं थी। फिर करी है फौज, चीन चान की हुई लड़ाई, फिर इन्हें फौज बधाई है, फौज करनी फिर ध्यान होया। बहुत बदलाव आ रहा है। पहले तो उरान का माणस पराना रहता और परान का उराना रहता। सारी सारी रात बैठ के काट लेते बतला के। है भाई, भाई एक माणस का दूध घी नहीं होवे था, दूसरा भाई दे देता, बटे उष्टे हुआ होवे था। माड़ा बखत कट जाए करता। हाँ, कट जाता। ईब कटना औखा। ईब कटना औखा। ईब तो भाई ने भाई देख कर राजी कोई नहीं। हाँ, तो पहला तो बखत पड़ जे करता नहीं किसो पे, काट दे करते आपस में। आपस में काट दे करते भाई साहब। जे किसो पे बखत आ जा नहीं, कटना औखा। सारी सारी रात बैठे रहे के देख उठे उठे। और भाई पढ़ाई लिखाई बाद में बहुत आते थी, कोई पढ़ाई लिखाई नहीं। एक दिन मैं अपने समझाना जा रहा था। पढ़ाई क्यां तै नहीं अच्छी, इसे सुथरे सुथरे स्कूल बन रहे। बात, वा पढ़ाई दूसरी थी, या दूसरी है। इसा के पढ़्या था? वा सुन तो, मैं सुनाऊंगा, मैं सुनाऊंगा। हैं? नैतिक शिक्षा कोनी रही, खत्म होगी। जो पुरानी नैतिक शिक्षा थी नी, हाँ। बूढ़े लोवै बैठे करदे, और उस पर बात कहाणी सुणे करदे। अर इब बूढ़े लोवै बैठते न्यू कतरावैं, साला कै हुक्का भरवावैगा, कै पां बतवावैगा। कथा भी सुनाया करदे, कहाणी सुनाया करदे, उनमें सीख होए करदी कुछ ना हाँ, कुछ। सीख, उसते सीख के करदे बालक कुछ न कुछ। इब वा नैतिक शिक्षा कोई नहीं रही। वा खत्म होगी। बूढ़ियां की उन कहाणियां में मॉरल होए करदा एक, है ना? हाँ, मॉरल होए करदा, सुणे करदे, होर नै सुणाए करदे। हाँ। हैं, अब्बल बैठ जांदे थोड़ लोवै लोवै, बड़े बड़े भी सुणे करदे वा बात। ये बूढ़े लोवै कोई बैठदा कोई नहीं, खत्म हो लिया ये बूढ़े लोवै। हाँ, बताओ, तो भी चार पढ़िया, फिर आया कुछ याद? हाँ, हाँ, याद है। एक दिन मैं अपने समझाना जा रहा। हाँ। छोट बैठे 10, 12, 14, 15 सौ साले पढ़े, अफसर लग गए। एक आया, आने का बोल्या, "भाई, एक सवाल है मेरा, कह दोगे पढ़े लिखे?" मैं, "वाह," वो बोले, "बोल, बोल।" अक एक ड्राम में 48 लीटर दूध आवे। और उसमें 1/7 दूध है। और आधा दूध उसमें तै काढ़ लिया। फिर कितना दूध गिरा है उसमें, 48 लीटर हो जाओ। मैंने लिखाए होंगे, लिखाए होंगे। मैं बोल्या, "मैं कह दूंगा।" कह दे, "मां 34 लीटर गेर दे उसमें दूध।" अब यह क्या बात है? मैं कहा, "उसमें 28 लीटर दूध था, सातवां हिस्सा। 28 में 14 तैने काढ़ लिया, फिर 34 होगा, 48 होगा।" हाँ। ये सवाल होए करते। ये सवाल होए करते। न्यू समझाए करते पहला मास्टर। एक दिन न्यू बोल्या, "भाई, एक दिन एक चढ़ी बड़ी भारी।" हाँ। बड़ी भारी, वो बोल्या। हाँ। और उसमें तीन सवारी। हाँ। अच्छा, वहाँ उन पर बिचलियां पर भीड़ होगी। हाँ। पिछले, वहाँ ना, पिछलियां पर भीड़ होगी, पिछली सवारी पे। हाँ। अच्छा, वो बोल्या, मन्नै बोल्या, "वो इस सवाल काढ़ देगा, वहाँ काढ़ दूंगा।" हाँ। आके बता, सैकड़ियां में काढ़ूं, हजारां में काढ़ूं, करोड़ां में, और नहीं मैं 10,000 भी काढ़ दूंगा ये तो। हाँ। अगर सुना भी, मैं कहा, "वहाँ थे 12 माणस।" हाँ। पिछली में सात थे, हाँ। अगली में तीन, तो बिचली में तीन थे, उससे अगली में दो थे। उन सात आळां ने कहा, "भाई, बिचलियां ने मैं पर भीड़ हो रही है, जितने हम इतने भेज दे।" तीन भेज दिए उन्हें, तीन तीन छः हो गए, वो उस पर चार रह गए। और मैं कहा, "भाई, चार," मैं फिर मैं अगले, बिचले रह गए, म्हारे पर भीड़ हो गई, वहाँ आगे दो बैठे, जितने हम इतने भेज दे। तीन वहाँ में चार चार हो गए, 12 माणस थे। न्यू स्याणे माणस होए करते पहले। न्यू स्याणे होए करते। हाँ। तो ढाए पौने सुआए बडेरे पाड़े पड़े। हाँ, पाड़े, ढांचे पहुंचे सारे जाने जो मैं बताऊं था। हाँ, हैं? हाँ, भाई। सुनाइए। ढांचा सुनाई दूं। हाँ। एक ढांचा, ढांचा, दो ढांचा नौ, हाँ। तीन ढांचा 13.5, न्यू थे ढांचे। ढांचा क्या का पाड़ा होए करता? 4.5 का। 4.5 का। और पौंचा होए करता 5.5 का। अच्छा। और ऊंटा होए करता 3.5 का। हाँ। हाँ, बताओ। फिर तो इसते घणा पढ़ रहा, दुगना पढ़ रहा है। भाई बैठे मैं रहनी भी याद रह गई। रागनी? रागनी। अरे, पहला तो टाइम मनोरंजन का रागनी होए करदे नी। हाँ। इब तो मोबाइल रह गया बस। मोकल्या तो रह करदी सांग उरे। हैं? हाँ। लगाई सांग करे करदी। और, और? अच्छा। हाँ, लगाई आए करदी। एक बालो थी, एक लासो थी। हाँ। हैं? अर मर न्यू दुनिया का लठ लेकर खड़े जे कर दे दी। जय बोल दी कदे ही न छेड़ दे कोई। अच्छा। हाँ, इसा बखत था जिब तो। हैं? डीग में कर गया मैं सांग है। ना, ना, पूरा बाकल करा कर दी। दुहाना भी करया, बाकल भी करया। पारे जाए करते फिर। पारे पैदल दुहाना लग, पाई लग नौटे थे। पाई कोई दूर थी। या दिखे करदी पहला तो। हाँ, पाई, पायो लाग रही थी बाट। अरे खेत लग जाऊं, ओ ठोक लग, पारे जाऊंगा नहीं। हाँ। इब तो पेशाब करने भी मोटरसाइकिल पे जाए। सही है। और 12 कोस ब्याह रखा, मैं 3 घंटे में जो पहुंच जाऊंगा। बाल। पारे नोड़े करता। और नहीं, ब्याह भी के था, तो नहीं तो मैं गया किसी उड़ी पकड़ के ब्याह दिया। अच्छा। गया गोया ब्याह दिया। गोया ब्याह दिया। क्या साल की थी मेरे ताई? जिब तो छोटी ही थी। 7 साल में आई। प्रयात में दिए थे फिर। ना, प्रयात में तो कोई नहीं थे। अच्छा। फिर जोगी तो थी। तेरे भाई के ब्याह में ब्याह था, कौन जनेती जाए? ना, दूसरे के भी जनेत में जा रहा था। अच्छा। हाँ। पसंद आ गया। बाल वाले में। तीना ने ब्याह गए, पांच पांच बहू ले आए। अच्छा। तीना ने ब्याह गए, हम गोरड पांच बहू ले आए। अच्छा, कौन से गांव से ले आए थे? गोरड थे। गोरड थे, अच्छा। हाँ। जुए काट दे करदे कोटा पर। हाँ। ना तो या पुंडरी वाली सड़क थी। हाँ। एक तो थी कैथल तै करनाल है। हाँ। इस जीटी रोड पे पड़ जाती। अंग्रेजां के टाइम में। अंग्रेजां के टाइम की। अच्छा। और भाई, आधी थी लाडवे की। हाँ। और कै यो जीटी रोड था बस। बस, ये सड़क। कै लाइन थी नहीं, और कुछ नहीं था। रेलवे लाइन थी या कैथल वाली? जी। या बाद में बनी? कैथल वाली तो थी। उस टाइम में? हाँ, अच्छा। जींद वाली कैथल वाली थी। नहीं, और उस टाइम की कोई और सड़क नहीं थी, कुछ नहीं था, कड़ी भी कुछ। ताऊ ने बतेरे सांग देखे फिर, हैं? हाँ, सांग बहुत देखे। रागनी कंपटीशन में भी गया। हाँ, रागनियाँ बतेरी सुनी। तो चस्का बतेरा होए करदा, सीखी भी कोई रागनी कुछ? हैं? हैं? गाए भी करदे आपो, हैं? हैं, आप भी गाए होंदे थे। कहा था वो गुनगुनाए जा। खिणने वाले रे बात गात पे जो खिणवाना चाहूँ, हैं? होम सिमरत खिण होठ मेरे पे, करनहार करतार कपोल, रसना पे खिण रामापति, ठोडी पे ठाकर जी गोल। गर्दन पे गद गरा बना दे, घुड़सवारी देखें गोल। मुंह में दे दिए लात गिरह का, नक्शा तार दिखाऊं। सुन खिणने आले रे, बात गात पे जो खिणवाना चाहूँ। अच्छा ताऊ, सांगी तो बहुत होए करदे, न्यू एक आधा का फैन भी होए करदे, पर उसका सांग नहीं छोड़ना। तो कौन सा सांगी तेरा उस टाइम में पसंद था भाई? इस सांगी का, इस भजनी के तो गीत सुनने खातर हम दूर दूर लग भी जाया करदे। भाई धनपत के भी सुने, ब्यास के भी सुने, अर मांगे के भी सुने, अर एक सांग लखमी का भी सुन्या एक दो। लखमी का भी देख्या? हाँ, लखमी का भी देख्या। अच्छा। गाण लाग देता, उठी तकत पे आए करदा, जो कुछ आए करदा। हाँ, तुरत बना दे करदा। तुरत बना देता। तेल के दीवे लाए करदे, सिरसम के बैत करके। कड़ लाट थी, 91 साल की उम्र ले गया तो। खान पान ठीक थे, इब वाले तो 60 साल की पकड़दे पकड़दे टसक लेंगे। और बेटे फिर मैं नशे में भी नहीं, कदी शराब पी नहीं, दारू नहीं पी कदे। सुल्फा पिया नहीं, अच्छा। भांग पी नहीं, भाई चाह भी नहीं पींदा। चाह भी नहीं पींदा। हाँ। अच्छा। काम नहीं करया? काम भी घाट करया इन्हें। क्या था है? इस पर ब्योंत था, 10 किल्ले थे इसके बाप पे। हाँ। और म्हारे पर 1 किल्ला था। भाई क्या थे? भाई दो। अच्छा। और माँ में तीन भाई। काबू हो गए जामे बूढ़े ना, पाँच सात सात होए करते। इसका तो चार पाँच, इसका तो चार पाँच थे। इसका तो बालक होंगे चार हाँ, पाँच। उसका उनने को नहीं। भाई चाहिए। दो ही रहे। हम कहाँ भाई थे? हम तीन भाई थे। अच्छा। फिर म्हारे बाप पर 3 किल्ले थे। अच्छा। खुशकी में रहे। खुशकी में रहे। डॉक्टर तो थे ही नहीं इतने। डॉक्टर कोई नहीं थे इतने, हाँ। बीमारी में मर गए। क्या भाई होए थे थम? दो ही थे शुरू होता है? ना, दो तीन और होए, वो मरते रहे। हाँ। अब भाई थोड़ी मरी कहीं। आध नबेड़ा होए करदा पहला तो। हैं? आध नबेड़ा होए करदा। आध नबेड़ा होए करदा। जामे तो खूब करदे। जामे करदे बतेरे महाराज। हाँ भाई। हाँ। बूढ़ा बुढ़िया ने क्या जामे थे? बुढ़िया ने छह सात जामे थे। क्या बचे ये जामे? ले तीन रह रहे हैं। माँ तीन बाण भाई रहे थे ले। तीन रहे थे। हाँ, एक छोरी थी। हाँ, और दो हम भाई। हैं? आज तक घणे जवानी में चाले करते। हाँ, जवानी में। बचपन में बीमारी घणी थी उस टाइम। बचपन की बीमारी, बालक घणे मरे करते। ब्याह होने तो पहले पहले मर जाते। हाँ, तो कल्ले माणस का रिश्ता कोनी करे, कल्ला हुंदा जिसका छोरा, उसका रिश्ता कोनी। तो वहाँ कल्ला हो छोरी। ईब तो वहाँ कल्ला। खोसड़ा नहीं बात। हाँ, खोसड़ा की बात है। ईब पहले कल्ले माणस का रिश्ता नहीं करे थे। जमा। हाँ। कल्ले पे भी खोसड़ा बजा दे बेरा भी। हाँ। कल्ले की सासू बहू की नहीं रहता है। अगर उससे बाप बिगड़ जे, बेटा कदे कड़ जा भाई। और सासू बहू ननद बहुत कड़ी झगड़ा मर्द लगाई। ससुरे बहू न्यारी बैठी हैं। हाँ, सास बीर मर्द भी न्यारे न्यारे बैठे हैं। हाँ, ऐसा जमाना है रहा। उनकी भी नहीं सुन आपस में। न्यू लड़ाएं। जी। तो भाई साथियों, देख सकें हैं कि बुजुर्गां की जो बात होई करदी, एक टेम जो था इनका कि बहुत बढ़िया बिल्कुल टेम। अंधेरे में टेम काट्या है, लेकिन बड़े प्रेम प्यार तै टेम काट्या इनती कि खुशकी बहुत थी, लेकिन भाईचारा बहुत अच्छा था।